जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद, हमर छत्तीसगढ़ के स्वाद। त संगवारी हो, आज बनाबो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध चेच भाजी। चेच भाजी दो प्रकार के होथे, एक लाली चेच होथे, एक सफ़ेद चेच होथे। ये जो मैं बनात हूँ वो सफ़ेद चेच हे। सफ़ेद चेच भाजी ला संगवारी हो खट्टा के संग म बनाए जाथे, जैसे कि खट्टा भाजी, दही, मही, आमा खोइला, अमली, ये सब की चीज़ में ये भाजी ला बनाए जाथे। वैसे एकर वीडियो बहुत सारा मोर चैनल के अंदर है, आप मन जाके ओला भी चेक कर सकते हो, सब अलग-अलग तरीका से। आज बनाबो चेच भाजी अउ खट्टा भाजी के साग मिक्स वाले। अउ जो लाली चेच होथे, ओला बनाए जाथे अदौरी बरी सन हमर छत्तीसगढ़ म। त चलव संगवारी हो, सबसे पहली काम होही भाजी ला तोड़े के। ये देखव आप मन ह, ए तरीका से भाजी के पत्ता पत्ता ला अउ थोड़ा बहुत डंठल ला नरम वाले हमला तोड़ के ले लेना हे। वैसे हमर छत्तीसगढ़ ला 36 भाजी के नाम से जाने जाथे संगवारी हो, पर हमर छत्तीसगढ़ म जो है केवल 36 भाजी नहीं, बहुत प्रकार के भाजी पाए जाथे। अउ बहुत ही बढ़िया से हमर छत्तीसगढ़ म बनाए अउ खाए जाथे। जी हाँ संगवारी हो, जेमे से एक ठन हे, ये देखो चेच भाजी। त चेच भाजी ला ऐसे हमला बढ़िया से तोड़ लेना हे नरम नरम। अउ गर्मी के सीजन म भाजी जो है आना चालू हो जाथे संगवारी हो, अउ आनी बानी के भाजी जो है गर्मी म आथे। त ये देखो, एला मैं ए तरीका से तोड़ लूहूँ, अउ खट्टा भाजी ला मैं ह अलग तोड़ लूहूँ, ताकि मोला जतका खट्टा चाहिए ओकर हिसाब से मैं ह भाजी म डाल सकूँ, है ना। त एकरा भाजी ला चलो फिर मैं तोड़ लेथंव। त ये देखो संगवारी हो, एकरा चेच भाजी ह टूट गे हे। एमे मैं ह जरूरत के हिसाब से खट्टा भाजी मिला दे हंव। ये देखो, आप मन ला जितना पसंद है ओकर हिसाब से आप मन ह खट्टा भाजी डालो। त एकरा खट्टा भाजी मिलाए के बाद म मैं एला धो के तैयार कर लेथंव, ताकि एकर जल्दी से साग बना सकन, है ना। त चलो फिर एकर साग के रेसिपी भी आप मन ह देख लो। उम्मीद है वीडियो आप मन ला पसंद आही त लाइक जरूर कर दू, शेयर कर दू संगवारी हो। एकरा मैं चूल्हा म आगी धरा दे हंव, कढ़ाई भी चढ़ा दे हंव अउ ओमे 3 से 4 चम्मच के आसपास तेल डाले हंव। तेल जैसे गरम हो गए ना, हमला कटे हुए लहसुन डालना है। लहसुन के मात्रा ज़्यादा रही। अउ छत्तीसगढ़िया भाजी में लहसुन, सूखा मिर्ची के, प्याज के फोरन तो जरूर से पड़थे संगवारी हो, अउ बहुत ही सिंपल तरीका से ही यह बनथे। त एकरा लहसुन अच्छा से ललिया गे, मैं एकरा डाल दूँ सूखा मिर्ची अपन स्वाद के हिसाब से, जितना चुरचुर आप मन ला पसंद है ओकर हिसाब से। दू ठन हरियर मिर्ची भी मैं काट के ले ले हूँ, वहू ल डाल दे हूँ। अब ये सब अच्छे से भुंजा गे ना, एमे मैं ह डाल दूँ प्याज। प्याज भी मैं दो ठन ला लंबा लंबा टुकड़ा में काट के ये तरीका से ले ले हूँ। ये देखव आप मन ह, अब प्याज ला बढ़िया से भूनना है जब तक ये लाल नहीं हो जाए तब तक के। बहुत ज़्यादा भी लाल नहीं करना है, यहू बात के आप मन ला ध्यान रखना है, नहीं तो फिर प्याज के स्वाद ह कड़वाना चालू हो जाथे, है ना, तेकर सेती। त ये देखव प्याज अच्छा से जो है भुंजावत संगवारी हो। ए डहार में भाजी ला पहले अउ धो चुके हूँ, फिर लास्ट में एकरा में पानी में भिगो दे हूँ। त दो से तीन पानी आप मन ला भाजी ला धो लेना है। अब एक कोती हमर प्याज अभी बढ़िया से भुंजावत हे। बिल्कुल प्याज ला इसे आप मन ला भूंज लेना है। एकर बाद एमे डाल देना है कटे हुए टमाटर। तो देख सकते हो, मैं आप मन ला नज़दीक से दिखात हूँ, प्याज ह बढ़िया लाल लाल जो भुंजावत हवे, है ना। तो चलो फिर अब मैं डाल देता हूँ टमाटर ला। एकरा देख सकते हो संगवारी हो, प्याज ह बढ़िया लाल हो गए। एमे मैं ह कटे हुए टमाटर ला डाल देता हूँ। टमाटर ला डाले के बाद में एला ढक देना है, ताकि हमर टमाटर ह नरम हो पाए। त एकरा मैं ह ढाक दूँ थोड़ा देर बर, अउ ओकर बाद फिर एमे नमक अउ हल्दी डालना है स्वाद के हिसाब से। लगभग 1 मिनट बाद मैं ह एला निकालत हूँ। आधा 1 मिनट बाद आप मन ला चेक कर लेना है। ये देख सकते हो टमाटर ह बढ़िया नरम हो गए हे। त चलो यही करा मैं डाल दूँ स्वाद के हिसाब से नमक। भाजी ह पके के बाद कम हो जाथे, ओकर सेती नमक ला देख के ही डालना है। पहले मैं कमे डाले हूँ, जरूरत पड़ी त बाद में अउ डाल लेबो। एकरा थोड़ा से हल्दी पाउडर, बहुत झन मन भाजी में हल्दी बिल्कुल नहीं डाले, आप मन देख लो कि आप मन डालथो कि नहीं। मैं तो डाल देथों, कई बार नहीं भी डालों। त एकरा अब एला अच्छा से मैं चला दे हूँ। अब हमला बहुत देर तक एला नहीं भूनना है, बस एमे भाजी ला डाल देना है। त भाजी ला तुरंत धो के ही मैं डालत हूँ, एकर से बहुत अच्छा जो है भाजी ह नरम बनथे संगवारी हो। ये देखो, अब भाजी ला हमला सबो ला डाल देना है अउ एला ढाक के छोड़ देना है थोड़ा देर बर। एकरा सबो भाजी ला मैं डाल दे हूँ। अब एला मैं ढक दूँ संगवारी हो थोड़ा देर बर, ताकि यह नरम हो जाए अउ ओकर बाद फिर एला चलाबो, है ना, मतलब अलटबो पलटबो। त ये थोड़ा देर होगे संगवारी हो, चलो मैं दिखात हूँ आप मन ला भाजी कतका अपन। ये देखो, बढ़िया से पानी जो हे नीचे डहर आगे हे, अउ एला मैं ह अलट पलट देत हूँ ए तरीका से। अउ ऐसे करके हमला भाजी ला पका लेना है। भाजी ला पके में कम से कम आप मन ला 10 मिनट के समय जरूर से लगही, काबर कि भाजी ला अभी अच्छा से पकाना है, संगे म एमे जो पानी हे ओला सूखा भी करना है हमला। ए करा लगभग 5 से 7 मिनट के बाद आप मन ह देख सकथव, भाजी कुछ ऐसे हो गए हे, यानी कि भाजी बहुत अच्छा से पक गए हे। एमे जो पानी रहिस हे, वो ह सूख गए। ये भाजी जितना अच्छा दिखे म दिखत हे संगवारी, वो खाए म भी उतना ही ज़्यादा स्वादिष्ट है। त ए करा देख सकथव, पूरा एक कढ़ाई भाजी रहिस हवे, जे ह पोचक के अतका कन हो गए हे। बस ये भाजी ला थोड़ा सा मैं अउ सूखा कर लूँ, अउ ओकर बाद एला मैं ह उतार लूँ। वैसे ये भाजी बनाए में बहुत ज़्यादा समय नहीं लगे संगवारी हो, और नहीं बहुत ज़्यादा सामग्री, कम सामग्री कम समय में ही भाजी ह बन के तैयार हो जाथे। अउ ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध भाजी, त जरूर से एला बगराहू संगवारी हो। त ए करा हमर भाजी ह एकदम बढ़िया अलग-अलग बन के तैयार हे। ये देख सकथव आप मन ह, बस मैं एला अब उतार के ले लेथव। उम्मीद है संगवारी हो, आज के ये रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। त छत्तीसगढ़ के ये स्वाद ला जरूर से आगे बगराहू, अउ वीडियो अगर पसंद आइस होही त ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर जरूर से करहू। त चलो फिर मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।